सबे मन के जोहार। आसाम के आदिवासी कहे गेले आसाम में जेमान बागान लरी काम करत हैं, श्रमिक हिसाब से, बनुआ हिसाब से काम करत हैं, उस सब के कहल जाएला। उस श्रमिक सब के ब्रिटिश सरकार मध्य भारत और उत्तर भारत लाली से आइन रहे, जहाँ की झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा, बिहार, मध्य प्रदेश, तमिलनाडु और वेस्ट बंगाल से आइन रहे। जैसन कि उस सब के आइन रहे, उमान के माझे बहुत रकम के जाति रहे। वो जाति सब ऐसान रहे: उरांग, मुंडा, खाड़िया, हुंग, गुंजू, भूमिज आदि जाति सब के आइन रहे और वो सब अनाल पीछे आसाम में रहलन और चा बागान में काम करे शुरू करलन और निज के उसो आदिवासी बोलकुन परिचय देख शुरू करलन। जहाँ की आदिवासी कहे गेले, यानी आदिवासी के मन के कहल जाए, जे मान आदि पूर्व पुरुष से जे मान स्थायी भावे आहान, उमान के आदिवासी बोलकुन कहल जाएला। तो ए आदिवासी आदमी मन के कैसन चा बागान में ऑनलाइन और उमान के हिस्ट्री का है के और उमान कैसन परिस्थिति में ए आसाम में आहन, अब तो हमरे मन जानीला। 1800 हतिका लाली आसाम में चा खेती के रोपेक ले जा जुगाड़ चलात रहे, सेखान आसाम से बाहरे के आदमी सब के आनल नाय रहे। आसाम के जेमान निवासी रहें, थलुआ निवासी रहें, उमान के ब्रिटिश सरकार काम में लगाए रहे, जैसन कि नागा, कछारी मान, नेपाली मान और असमिया मान आदमी मान रहें। वो सब काम अच्छा से नहीं करत रहें और चा खेती के बारे में उतना उसके ज्ञान नहीं रहे और उस काम में लापरवाही करत रहें, जहाँ की उमान आसाम में राय कुन धान खेती कर कुन उसो भाल पात रहें और धान खेती कर कुन उमान जीवन यापन करत रहें। सेहले उसो ये काम सके भाल नहीं पात रहें और सरकारों देखला जे हमनी के हियाँ लॉस होता है ये आदमी सके काम करवाए कुन, तो सरकारे पीछे वो सब चिंता कर लाइन जे ये आदमी सब हमनी के नीचे काम करे नहीं खो जाता है। सेले वो सब गम पालान की झारखंड, बिहार, उड़ीसा, मध्य प्रदेश लाली से आदिवासी आदमी सब पहायन और उसो बहुत सीधा साधा आदमी मान हेकायन और उमार कमती पैसा में काम करेना बोलकुन उसो गम पालान और ब्रिटिश सरकार मान के आने के लगिन दलाल आदमी सब के लगाए देला। दलाल आदमी सब वहाँ जाए ना और फुसलाए फुसलू के आदमी सब के काम करे ले जबरदस्ती আনুয়ায় আর ঠাইকুন কাহে না যে চাল बाबू आसाम जाबोई, आसाम के गाछ में पैसा फरेला बोलकुन এই प्रलोभन सब दिखवालाइन और हुआ से श्रमिक सब के आने शुरू करलाइन। जैसन कि हुआ से आदमी मन के 5 बछर खातिर, किसुमान के 3 बछर खातिर और किसुमान के 10 बछर खातिर गिरमिट शक्ति में एक शक्ति करवाए उसके आनाल हलाय। जैसन कि 1837 सन से लेकुन 1915 सन से बहुत आदिवासी सबके आनाल गेलाक, जहाँ कि उमान के किसुमान के नाव के सहारा से आनाल हलाय, किसुमान के रेलगाड़ी से आनाल हलाय और बहुत के इसने गाड़ी लड़ी आनाल हलाय। आरो देखल गेला कि जेमन नाव में आवत रहन, सबके दुर्घटना हो, बहुत आदमी मन के मरण हो जाए रहे बोलकुन जानल जाएला। 1915 सन में आसाम लेबर बोर्ड একটা गठन हलाय, जहाँ कि गिरमिट के नियम से के उठाई देवल गेलक। जैसे ही आसाम चा बागान के आदिवासी मान काम करे शुरू करलन, उसान लाहे लाहे उमान ई आसाम के निजर देश बोलकुन और ई भाषा के, आसाम के भाषा के निजर भाषा बोलकुन, हियाँ के संस्कृति के निजर संस्कृति बोलकुन हियाँ ढाल खाए गेलन और सबका से मेल जुल के रहे शुरू करलन। लेकिन उमा निजर जौन सो भाषा रहे, संस्कृति रहे, उ सबके नाय भुलाई गेलन आरो लाहे लाहे उमार के संख्या बहुत बेसी हो गेलै। जैसन कि एखान वर्तमान आदिवासी मन के आसाम में संख्या ऐसा है, 17 से लेकर 18। % आदिवासी मन आहान। 1950 सान केर पीछे परिस्थिति एकदम बेलेग हो गेलाय। आसाम केर आदिवासी मन केर ऊपर बहुत रकम केर समस्या सो आवे शुरू करलाय, जैसन कि 1950 सान केर पीछे जैसन संविधान, यानी भारतीय संविधान होलाय, सेखान से किसुमान राज्य में, यानी पश्चिम बंगाल, उड़ीसा, छत्तीसगढ़, झारखंड, नागपुर उलाइल केर आदमी मन के एसटी देवल गेला, यानी अनुसूचित जनजाति बोलकुन कहाल गेला। किंतु आसाम के आदिवासी सबके 100 बछर पार हो जाए होलो से मन के कोनो अनुसूचित जनजाति में गांती नाय हुआ थे और मन के एसटी नाय देवा थे। जैसन कि आसाम के चा उद्योग एक फेमस उद्योग है के, जहाँ इतना योगदान देवाल सत्वेও माने यहाँ के आदिवासी सबके एसटी, यानी अनुसूचित जनजाति देवाल नाय जात है। आरो आसाम में इसके पिछड़ाल जाति आरो ओबीसी बुलकुन गांती कराल जायला। आरो बहुत रकम के बेलेग नाम से, यानी चाह जनजाति, और बहुत रकम के बेलेग बेलेग नाम से मन के अपमान कराल जायला। 1950 साल के पीछे से आसाम के आदिवासी मन के जौनटा जिए के एक ठो कला रहे, यानी मन के रहे ढंग रहे और बहुत रकम के दिगे से मन के परिस्थिति सब चेंज होते गेलाक। आरो जैसन कि मन के माझे बहुत रकम के समस्या सब आवे शुरू करलाय। आरो इमान के जैसन कि बेलेग बेलेग राज्य लाली इमान के पूर्व पुरुष सब के एसटी देवाल जाहे, यानी जनजातिकरण देवाल जाहे, यहाँ आसाम में वो सब नाय पात हैं। मतलब कि यहाँ के जे मान स्थायी बाखिंदा रहें, वो सब मान के एसटी पाइक ले बाधा करात हैं। आरो इमान तो झारखंड, उड़ीसा आरो बेलेग बेलेग जगह लली से आहें, तो ई सब के उ जगह लली से आवाल होए लगिन इमान हिया के असल बाखिंदा नहय बोलकुन यहाँ के थलुआ निवासी सब एटाके रखा थान और इमान के एसटी देख खातिर मना करा थान और सरकार के प्रेशर दे थान। यदि हिया के आदिवासी सब, यानी आसाम के आदिवासी सब যদি एसटी पाई जाবেন হলে हिया के थुलुआ जाति मन के डार एहेटाय जे हिया उमान के चाकरी और सरकारी जो सो सुविधा रहेल, उ सुविधा सब नाय पाবেন और उमान के लगिन किसुमान आखन कमती हो जाए, इटाके उसब ड्राय होत हैं। 2016 इलेक्शन समय में भारतीय जनता पार्टी छयटा जनजाति के हमनी एसटी देबो बोलकुन कहलाय और जोरदार कैंपेनिंग करलाय और वोट बैंक हिसाब से उमान के यूज करलाय, किंतु आज तक ले कोनो एसटी के नाम और निशान नहीं खे। और 2019 सन में केंद्रीय सरकार एक संशोधन बिल पास करलाय, जहाँ कि वहाँ आसाम के छयटा जनजाति के हमनी एसटी देबो कहलाय, किंतु ওটা নামমাত্রে এখান থাকলে কোনো নাই হয়। 2023 और 2024 सन में भारत सरकार आसाम के आरो छयटा जनजाति के स्वीकृति बोलकुन कहलाय, किंतु एखान থাকলে এই উদ্দেশ্য সব पूरा নাই হওয়াতে হয়তো যাহে কাহাতে, কিন্তু এখান থেকে কায়ের নাই দেওয়াতে। एखान देखा जाए कि आसाम के आदिवासी मन के किसुमान संगठन सब उठ आवत हैं और अपन हाक लगिन, अपन पाइपो लगिन वो सब आवाज उठात हैं, जैसन कि आशा, आटसा, आवा और विभिन्न रकम के आदिवासी संगठन मान आहान, माने आवाज उठात हैं और सरकार के सामने हिसाब प्रयोग करत हैं, जैसन कि जनजातिकरण पाइक लगे, लैंड पट्टा अधिकार आसाम के आदिवासी सबके देख लगे और जे मान बागान में काम करा था, उसके दिल्ली मजूरी मन के वृद्धि करे लगे। और 1996 सन में जहाँ कि बड़ो और आदिवासी मन के माझे डांगर एक संघर्ष हो रहे, हुआ आदिवासी से बहुत कोई बिखेर जाए रहे, उमान के समटाए आने के लिए और पुनर्स्थापन देख खातिर दाबी जनाते हैं। तो এই সান ছাত্র সংগঠন আর आदिवासी के विभिन्न रकम संगठन सब दाबी जाना था, आंदोलन करा था। उमान के आंदोलन में बहुत जगह बाधा प्रदान कराल जात है, जैसन कि 2007 में गुवाहाटी के बेलतला में आदिवासी संगठन मान जखान। प्रोटेस्ट करात रहा निजर अधिकार पाए लगी। तो प्रोटेस्ट कराल आदमी मन के ऊपरे अत्याचार और बहुत बहुत ब्याह से मन के ऊपरे अत्याचार कराल जाएला, जहाँ की एक झन के मृत्यु हो जाए रहे और 242 झन मन के आघात यानी जख्मी हो जाए रहा, जहाँ की वहाँ पुलिसो मन के कोनो नाई करात रहे, सिर्फ मन के है देखभाल कार्यकर बदली बेले सके प्रोटेक्शन देख ले रेडी होत रहे। तो ऐसा परिस्थिति हो जाए रहे। वैसा परिस्थिति माझे में लक्ष्मी उरांग नाम के एक झन आदिवासी स्वाली के कपड़ा खोल दे रहन उखे और बिना वस्त्रों में उकार ऊपरे अत्याचार कराल जाए रहे और बहुत रकम के अत्याचार करलान, जहाँ की वहाँ बहुत कुछ आदिवासी आदिमान लाज पालाइन, अपमान पालाइन और बहुत कुछ के ईसान माने इज्जत भी नहीं किया हो जाए रहे, जहाँ की आज भी वो घटना के निंदा कराल जाएला। और आसाम के किसुमान बुद्धिजीवी सब कहें जे जहाँ वो घटना सब हो है, आज तक लोग वहाँ भाल एक न्याय नाय होए बोल कहे ना। और आज तक ले सच में 2007 के जोनटा बेलतला कांड रहे, उटा बहुत लज्जनीय घटना है के ऐसा परिस्थिति में आदिवासी सब, आसाम के आदिवासी सब जियात हैं और विभिन्न समस्या माझे मन जियात हैं। तथापि आसाम सरकार यहाँ के आदिवासी को उतना अवकाश नहीं करा थे। जैसे कि देश जुरी में यानी आसाम के विभिन्न जगह लली इसमें प्रोटेस्ट भी करे ना, आवाज़ उठाए ना, जाते हमके अधिकार सब पाबो खातिर। और आसाम के आदिवासी मान हिया रहा था और हिया के जोनटा कल्चर है, अपन निजर निजर कल्चर उसके जिया यहाँ और विभिन्न रकम उत्सव पर्व मान के धूमधाम से मारेना, जैसन कि करम पर्व, तुसु पूजा, सहरल, बाहा पूजा आदि सबके माइन कुन सब निजर कल्चर और संस्कृति के जिया यहाँ। आसाम के अर्थनीतिक दिक में যথেষ্ট এই জাতিটা अवदान दिया है, यानी বরঙনি दे आवात है, जहाँ की चा इंडस्ट्री बहुत डांगर एक इंडस्ट्री के हिया आसाम के जनजाति यानी आदिवासी सब हिया बहुत अच्छा काम कर डांगर एक गौरव कुढ़ियाई आइन है, जहाँ की सारा दुनिया में आसाम के चा बोलकुन जानल जाएला। ऐसा एक गौरव कुढ़िया आइन है, जहाँ की 2023 से 2024 के बीच में ग्लोबल डाटा के अनुसार भारतवर्ष में 1.30 मिलियन टन चा उत्पादन करेला, जहाँ की 50 से लेकर 53 यानी 50 से लेकर 53% माने आसाम के चा उत्पन्न करेल, माने आसाम से इतना परसेंटेज आसाम से चा होइला। तो ऐसा उद्योग गोड़ आवत है, जहाँ की आसाम के आदिवासी मान बहुत डाउन एक अवदान दे हैं। अवदान देवार पीछे से यहाँ के आदिवासी मान आज শিক্ষিত আৰু দৰিদ্ৰ, ভূমিহীনতা, सरकारी सुविधा से पिछुआई जाए और स्वास्थ्य के खातिरो बहुत को पिछुआई जाए और अनपढ़ हिसाब से हन। विभिन्न आदिवासी एलाका लाली आज तक लोग स्कूल, कॉलेज, ভাল একটা হসপিটাল, ভাল একটা स्वास्थ्य केंद्र नखे बिल्कुल कहल जाएला। तो ऐसा अवस्था में आसाम के आदिवासी सब जिया थान और सम्मुखीन होते और मान लाज अपमान खायना विभिन्न जगह लाली। अंत में सबे के धन्यवाद। राउरे मान मोर वीडियो देखल खातिर मैं राउरे मन के धन्यवाद देवात हूँ और जे मान मोर चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा, उसको सब्सक्राइब कर देबा और लाइक कर देबा। अंत में सबके जोहार, धन्यवाद।